आई न्यू, "बाबा, मेरा बाळक ना हो, मैं के करूं?" बाबा बोल्या, "भाई, एक काम कर, बाळक हो जांगे, एक काम करना पड़ेगा।" बोल्या, "के?" "अक तन्नै माता की भेंट देणी पड़ेगी, बकरे की, बाळक हो जांगे।" बोल्या, "ठीक है।" घर आई, आपकै अपणे घर आळे तै बोली, न्यू कै तन्नै बाळक चाहिए कि ना? बोल्या, "चाहिए।" बोल्या, "फिर एक काम करना पड़ेगा।" बोल्या, "के?" "अक माता कै भेंट देणी पड़ेगी बकरे की, बकरा लेकै आ।" अब वो एक गरीब आदमी, बेचारी, उनका ब्योंत न्यू था नी, अब वे बकरा खरीद ल्यावैं। अब शाम का टेम होया, अंधेरे में वो बड़्या वाल्मीकि भाइयां के बाड़े में, ओड़ै बंध रे घणे बकरे बकरी। अब वो अंधेरा था ओड़ै, अंधेरे में ढूंढता डोलै बकरा बकरी कौण सा, वो गिलास उलास मटका मटका पड़ गया, वे जाग गए। वे लठ ले ले के आ गए, न्यू रै कौण सा है? न्यू सुणते ही उसकै तो जो हाथ लाग्या बकरा कै बकरी, गेर कांधे पर दे डाक, दे डाक। घर चौक में डटवा के सीधो ल्याकै डेढ़ दे दे के मार्या, न्यू कै ले, आगे लेके दे ले, के बलि वाली देती। अब वा बाहर आई, उसने बैटरी तै चेक चाक करके न्यू बोली, "हरामखोर, यो तो बकरी लेके आ गया, मैं नी देती बलि वाली।" बोली, "अब यो दे ले, दुबारा गया, काट गेरेंगे, मैं नी जाऊं।" अब न्यू बोली, "न्यू नहीं।" दुबारा बाबा जी कन आई, न्यू कै बाबा जी, बकरा तो नहीं, बकरी चाल जाएगी?" बाबा जी ने फेर दो चार पन्ने हे पलटे, बोल्या, "चाल बकरी भी जागी, फेर छोरी होगी।" फेर घर आई, आकै न्यू बोली कि बकरा ही लेकै आ, छोरी होगी। वो बोल्या, "तू छोरी हो जाण दे, एक बार उद्घाटन होण दे, बाद में करते रहांगे, कर काम नै।" बोल्या, "ठीक है।" अब शाम का टेम, लेकै तलवार खड़ी भाई साहब न्यू कती, अर बकरी कै भी टिक्का, खसम कै भी टिक्का, खुद कै भी टिक्का, तलवार कै भी टिक्का, न्यू लेकै खड़ी, अर घूंघट कर राख्या। बकरी कै न्यू नै मारै, बकरी न्यू नै हो जा, न्यू नै मारै, न्यू नै हो जा, कटण में नी आवै। अब वो बोली कि इसकी बेल पकड़ के बैठ। बैठ गया बेल पकड़ के, मीच कै आकर घुमा के हाथ, खच देनी मारी तलवार। बकरी की भी नाड़ पर, उसकी आदमी की भी पर, दोनों खत्म। अब बैठी बैठी रोवै रोवै। अब वो माता खुश होगी, क्यों? भेंट चाहिए थी एक, मिलगी दो, प्रकट ही होगी, इतनी खुश होगी। वो न्यू बोली, "के बात बेटी, रोवै क्यों है?" न्यू माता, पहला तो बाळक चाहिए थे, पर यो बाळक आळा बाबू चाहिए, इसनै जिवा। वो माता बोली, "नहीं, ये नहीं हो सकता।" "क्यों?" "अक देख, मैं तेरे आदमी नै जिवा दूं, आत्मा तो बकरी की भी थी, उसकी आत्मा गैल मैं नाइंसाफी नहीं कर सकती।" बोल्या, "ना माता, यो तो करना पड़ेगा।" माता बोली, "फिर एक काम करना पड़ेगा।" बोल्या, "के?" "अक इन दोनुआं का शरीर मिला के एक जिंदा होगा। क्यूकर? के तो मुंह बकरी का ले लो, तळे का खसम का, के तळे का बकरी का ले लो, मुंह खसम का, दोनुआं का शरीर मिला के एक।" अब वो बोली, "माता, 5 मिनट का टेम दो सोचण का।" भीतर आई रसोई में, बैठी बैठी सोचै, रांड, जब गैल को आदमी को ले लियो, के करैगी, मुंह ले ले, कम से कम बोल बतला तो लेंगा। आई बाहर नै, मुंह उठाया आदमी का, पीछे का बकरी का, न्यू करके न्यू, "ले माता, इसनै जोड़ दे।" अब उसने कौण से कड़ी वसूले ठाणी थी, उन्नै कर दी ठिस, तथास्तु, फिट सौदा, भाग्या डोला चौक में। अब माता तो गायब होगी। अब शुरू शुरू में तो अजीब लाग्या, बाद में तो आदत सी होगी भाई साहब। भीतर ही उसका चोख चाख ले लाओ, देख के पड़दो पाड़दो लगा के पैक कर दियो भीतर ही। सारा सौदा भीतर, मौज होगी एक के। अब थोड़े दिनां पाछै वा तो दूध भी दे, आदमी को आदमी अर दूध भी दे, मजा आगा, बढ़िया दूध खींचे। अब एक दिन उनकै छोरी का वो बटेऊ आ गया, आके न्यू बोल्या, "मौसी राम राम।" धोक दी। बोली, "बेटा राम राम, बहुत दिनां में आया, ले तेरे खातर चा बणाऊं।" न्यू, "मौसी ना, चा नहीं पीऊंगा।" "क्यों?" "अक मैं डॉक्टर कै गया था, मेरै गर्मी हो रही है, चा नहीं पींदा, गर्मी हो जाएगी और ज्यादा।" बोली, "फिर टेंशन क्यों ले, दूध ल्याऊं हूँ।" भीतर गई, बकरी तो 24 घंटे तैयार रह्या करै, कदे काट लो, उसनै कौण सी पोषण की जरूरत है। गई भीतर, मार के हाथ गजर गजर, भर के गिलास ल्या कर न्यू, "ले पी।" गट गट पी गया। "हो मौसी, ताजा ल्याई दीखै।" बोली, "हाँ बेटा, पी जा, कोई बात ना।" अब शाम नै रोटियां का टेम होया, फेर दूध का गिलास, सुबेरा फेर दूध को, दोपहर में भी छाए को ना दूध ही, शाम नै फेर दूध। अब वो बैठ्या बैठ्या सोचै, इसकी भाण का। न्यू झांक के देख्या, अक ना तो कोई गोबर, ना कोई चोथ, ना कोई भैंस, ना कोई डांडो, दूध पीता खड़ेली छै। अर कती ताजा नुआयो नुआयो दूध आवै निखड़ू, आ कित तै रह्या है? अब उसनै वो मौसी शाम नै फेर जब रोटियां के टेम वो दूध लेके आई, उसनै हाथ पकड़ लिया, न्यू मौसी दूध बाद में पीऊंगा, पहले न्यू बताओ लेके कित तै आवै है? न्यू बोली, बेटा पी ले ना, क्यों बकवास? बोली ना, पहले न्यू बता आवै कित तै। बोली, बेटा बुरा ना मानिए, म्हारै दूध तेरा मौसा दे है। आइए।